एक्शन। ले। देखो। त ते का रुक यार, अरे यार, हद हो गया यार। अबे ते का हाथ से चल। फाइट वाला सीन वहाँ साफ हो गया। चल, चल, चल। एक्शन। आज के बाद मेरे बहन की शादी। चल। आ गई भाई। तो दीदी, अपन एल्बम के बारे में बताओ ना, अपन के शूटिंग होवत हे। सबसे पहले आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं पूनम साहू के अभी हमन के गाना के शूटिंग चलत हे, जो कि मंदिर हसौद में, और ये गाना बहुत अच्छा है और आप मन जानत हो किशन सेन जी गाए हे, है ना, और ये हा ही हमन के किशन पूनम माही, है ना। तो बिल्कुल आप मन देखे ला झन भुलाहू, बाकी यूट्यूब पर डलही तो आप मन ला पूरा पता चल जाही। और ये गाना बहुत ही अच्छा है, आप मन ला बहुत पसंद आही। भाई हमर चलत हे मेकिंग वीडियो, आप मन देख सकत ह, ये है हमर डायरेक्टर मुक्कू माही, सुपरस्टार साउथ के, और कोरियोग्राफर भैया मन सब चलत हे। और किशन सेन पूनम साहू के बहुत ही जबरदस्त गाना के शूटिंग होवत हे। भाई गज कुंदरू सामने में, कैमरामैन, ये सब पूरा प्रोडक्शन हाउस के सब इंसान मन, ठीक है ना, बहुत अच्छा। यहाँ पर दूसरे जगह जात हैं, है ना। या अंकल लोग को तो देखो। तो संगवारी भाई हो, चलत हे मेकिंग वीडियो किशन सेन के, बहुत ही रोमांटिक सॉन्ग। देख सकत हो कितना ज़्यादा भीड़ है यार, किशन सेन पूनम साहू के जो मेकिंग वीडियो चलत हे, देख कितना पूरा गांव भर के आदमी आए, छत में चढ़े ऊपर में, है ना, पूरी तरीका से आप देख सकत हो कितना ज़्यादा क्राउड है। तो यहाँ पर शॉट में चलत हे, बहुत अच्छा है मंदिर हसौद के जो लोकेशन है, बहुत सारा यहाँ मेकिंग वीडियो हो चुके हैं। और यहाँ नेक्स्ट, और बहुत ही अच्छा है गाना, बहुत ही अच्छा है। आप मन ला बताइस भी है, ठीक है ना। यहाँ के दृश्य आप मन देख सकत हो, पीछे कितना ज़्यादा क्राउड है।